कासाय वस्त्रं रसवोऽधपुण्ड्रं रथाङ्गशङ्खं सितबाहुमूलं रामानुजार्यं शरणं प्रपद्ये कासायं जाड्यसूत्रं शुचिवपुषितः चौद्रपुण्ड्रं सभाले यस्यास्ति रक्षास्ते करे कुमतिगिरे गन्धवज्रं त्रिदण्डं संसाराग्निप्रशान्ताये ऋतजलममलं दारुपत्रं पवित्रं श्रीविश्वक्सेनसूनुं पदकमलयुगं श्रेयसे संशयामि कासायं वरदण्डवन्वितकरं लक्ष्मीशपूजारतं वेदाङ्गयपारगं धृतिनिधिं महादेव सिंहायतं विश्वाक्सेन यतीन्द्रदेशिककृपा लब्धैक सञ्जीवनं वन्दे जगद्गुरुं यतिवरं श्रीरामनारायणं साण्डेयवंशवारिधिविदुं श्रीकौसले शासकं विश्वाक्सेन यतीन्द्रदेशिकपदा वन्दारविन्दाश्रितं त्वचार्येषु यतो जगद्गुरुवरे श्रीरामनारायणे नित्यं सत्यमतिं जगद्गुरुवरं श्रीवासुदेवं हरे श्रीवासुदेवं हरे। जय त्रात्मनाद कामणे प्रबल पाखंड तमरण मानव विजयी भव